नमस्ते प्रणाम। हम रउआ लोग के छोटका बाबू, छोटका भाई, छोटका यार भोजपुरिया सिंगर रोहित रागी। तो आज एगो फिर अपन सॉन्ग आ रहल बाटे। सैड सॉन्ग, बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे, सैड सॉन्ग है। आज शाम के 7:30 बजे गाना रिलीज हो जाई। हमारा चैनल रोहित रागी ऑफिशियल के नाम से चैनल बा, वही पर गाना अपलोड हो जाई। उम्मीद करतनी कि हमारा ये गाना के और सब गाना के जितना प्यार दुलार दिले बानी, एहू गाना के उतने प्यार दुलार देम। गाना के तरह बाटे दू लाइन। प्यार क के कोइलू बहादी, दोसरा साथे घूमेलू आजादी। जाके जान खुश रह अपने ससुरवा, तू दिल लेके चल जइह, हमार दिल लेके चल जइह। अपना सिन्होरवा में दिल लेके चल जइह, अपना सिन्होरवा में दिल लेके चल जइह। बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे, एक बार एक के जरूर सुनम। और ये गाना के लिंक हम अपना चैनल के डिस्क्रिप्शन में डाल देम। ये गाना के डिस्क्रिप्शन में डाल देम, यहाँ से भी आप सुन सकतनी। और 7 बजे हम अपन चैनल पर चढ़ा देम। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।